सांगता हे गीत हांवें ग्रेसी खातीर बरयलां आमच्या डिपार्टमेंटांतले आनी हांव तें आज 8 सप्टेंबराक वर्ल्ड लिटरसी डे आयज आंतरराष्ट्रीय साक्षरता दीस ह्या दिसा हांव ही कविता वाचतां। टप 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 पडता पावस गड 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 वाजता जोगुल। टप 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 पडता पावस गड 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 वाजता जोगुल। तड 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 घुमता तासो शिरंत्रांनी सैम गीत वाजता। शिरंत्रांनी सैम गीत वाजता। गोंयचो सैम आपली काणी सांगता। गोंयचो सैम आपली काणी सांगता। टप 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 पडता पावस टप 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 पडता पावस गड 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 वाजता जोगुल। तड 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 घुमता तासो शिरंत्रांनी सैम गीत वाजता। गोंयचो सैम आपली काणी सांगता। मळबाचेर रंग पिशी पिशो लागून आयता। मळबाचेर रंग पिशी पिशो लागून आयता। वेळे वेल्या लारांची सोबीत कवना गायता। गोंयचो सैम आपली काणी सांगता। गोंयचो सैम आपली काणी सांगता। शेतां भाटां कश्टतल्यांक शेतां भाटां कश्टतल्यांक सूख दिले गोंयकारांक। मोग दिली शांती दिली सैम आमकां सांगता। मोग दिली शांती दिली सैम आमकां सांगता। गोंयचो सैम आपली काणी सांगता। पांचव्यो चार रुखावळी पांचव्यो चार रुखावळी रानावनान हरियाळी। पांचव्यो चार रुखावळी रानावनान हरियाळी। नदर वता थंय दिसता पिसोळीच रंगयाळी। नदर वता थंय दिसता पिसोळीच रंगयाळी। सांबाळून दवरपाचे दायज आमच्या पुर्वजांचे। सांबाळून दवरपाचे दायज आमच्या पुर्वजांचे। पिशें पांघुरतल्या शाण्यांक शिटकावणी दिता। पिशें पांघुरतल्या शाण्यांक शिटकावणी दिता। गोंयचो सैम आपली काणी सांगता। गोंयचो सैम आपली काणी सांगता। कदीम काळापासून आसा कदीम काळापासून आसा सैमाचें बेसांव सासाय। कदीम काळापासून आसा सैमाचें बेसांव सासाय। गोंय देखून उरलें गोंय सांबाळपाचें आतां। गोंयचो सैम आपली काणी सांगता। न्हंयो वज्रे शेतां तळी न्हंयो वज्रे शेतां तळी। भाटां आनी कुळागरां दोंगर रानां कांदळां वनां निमणो उलो मारता। गोंयचो सैम आपली काणी सांगता। धाकटुलीच भुरगीं आमी धाकटुलीच भुरगीं आमी आमच्या खांद्यार गोंयचो फुडार। धाकटुलीच भुरगीं आमी आमच्या खांद्यार गोंयचो फुडार। सैमाचो हात धरून नेटान आमी वचुया मुखार। सैमाचो हात धरून नेटान आमी वचुया मुखार। सैम पळय आमकां बेसांव दिता। सैम पळय आमकां बेसांव दिता। गोंयचो सैम आपली काणी सांगता। गोंयचो सैम आपली काणी सांगता। थँक्यू। थँक्यू।